चाचा, देख, एक ए जा लिया, अर शायद इब दूसरा एक ए आ कोन सकै। अर अपणे कने यो ही आखिरी टाइम है कि हम एक ए की निशानी इस दुनिया में राख सकां। लेकिन चाचा, मन्ने वचन द्यो, अक या बात आपके अर मेरे बीच में रहोगी, कदे तीसरे आदमी ने नहीं बेरा पटेगी या बात। नहीं यार, पटेगी बेटा, यो वादा सै मेरा। बस ठीक है चाचा। साफ भी कोनी करदे, लेकर तो सारे बिक जे हैं। अरे एके। अरे राकेश। हाँ भाई। सुणा दे। ठीक सै। के बात है, फोन फान करया था, न्यू बोल्या यार तावली आइए घरां, बात करनी है, के कहो था? बस न्यू कहूँ था, एक तो या बाइक पर मन्ने तड़के छोड़ आइए, वो लेटर आ गया फौज में तै, चाणचक जाणा पड़ गया। भाई, थारा यार फौजियां का यो कसूता सांग है, वो किसे टाइम फोन आ जाए, बोले आ जाओ। फौजी आदमी भाई, कोई नहीं, छोड़ ही आऊंगा, कोई बात कोनी। किस टाइम चलेगा? सवेरे चल पड़ां 6:30 बजे सी। अरे भाई, ड्यूटी है या तो, एक जद सोच ही लिया कि देश खातर जीवन है, तो बस देश के ऊपर। अरे वाह, बढ़िया है, कोई बात नहीं, मैं छोड़ ही आऊंगा, ठीक सै। चल पड़ां, टिकट होगी ना कंफर्म? हाँ, टिकट होगी। चलो ठीक सै। और एक बात और करनी थी। हाँ, बता। मैं न्यू कहूँ था, अक ये जो तेरी भाभी है नी, हाँ। या सै प्रेग्नेंट। वाह, या तो यार भाई खुशी की बात है बहुत। खुशी की बात तो है। मेरा भाई बाप बन जाएगा इब, घर में चाचा। हाँ, वा तो सै। फिर राकेश, तन्ने बेरा ही है कि मैं तो बिक जूंगा, चाणचक बुला लिया। अर कोई ध्यान राखणिया सै कोनी। यार, हैं? या किसी बात करे है कि ध्यान राखण ने मैं रह्या, चिंता ना करे तू, ठीक सै? मैं गेड़ा मारता रहूंगा, संभालता रहूंगा, यो ही कहना चाहता होगा। हाँ, या बात कहना चाहूँ था। इसमें की वा है, मैं माँ ने भी कह दूंगा, माँ भी आ जाया करेगी, गेड़ा मार जाएगी, संभाल लेगी। बोड़िया ने भी कह दिए। कोई बात कोनी, मैं कह दूंगा, चिंता ना कर। भाई, जै तू इतना भी कर देगा नी, मेरे ऊपर तो तेरा बहुत एहसान होगा। या किसी बात करे है? या बात कह के तू मन्ने छोटा बनाना चाहेगी, हैं? छोटा साबित करेगा मन्ने? ना, ना, इसी बात तो कोनी। और तू चिंता ना करे, ठीक? मैं तन्ने सवेरे छोड़ आऊंगा। हाँ। और तू पीछे की चिंता जमा भी ना करे, मैं आपे संभाल लूंगा बालक ने, ठीक है? ठीक सै भाई, तो राकेश, तन्ने या बात कह के जमा मेरा भीतर का बोझ सा हलका कर दिया। चिंता ना करे। आ चल, चाय पानी बनवा दूं। चाय पानी कोनी यार, मैं जाके आऊँ एक बार, ठीक सै? तू चाय पानी पी, मैं जाके आऊँ और फिर सवेरे छोड़ आऊंगा तन्ने, ठीक सै? ठीक है। हाँ, ठीक सै फिर। ठीक। अरे भागवान, के करण लाग रही है? किमे ना, ये बर्तन धोए थे, बस ये लगाऊं थी। चल, ये तो लगा दिए। मैं न्यू कहूँ था, वो एके ने बुलाया था मेरे ते एक बार, और उसका लेटर आ गया, ड्यूटी पे जावे है वो। तन्ने बेरा है, फौजी आदमी का ऐसा ही काम होवे। हाँ, ये तो है। और वो न्यू कह के गया है, अक पीछे ते तेरे भाभी ने संभाल लिए। तो ना, फिर राख लेंगे भाभी का ध्यान। न्यू है, शाम सवेरा गेड़ा मारदी रहिए, ठीक है। देखो, और तो तन्ने बेरा है, उसके सासू तो सै कोनी, एक वो सुसरा है, और देखी सुसरा गेल्या तो बहू बतलांदी इतनी अच्छी कोन लागे, तो अपना ही सहारा है। मैं माँ ने भी कह दूंगा, माँ भी न्यू है, गेड़ा गेड़ा मारी आया करेगी, बाकी तू जांदी रहिए। ना, आप चिंता ना करो, मैं पूरी तरह ध्यान राख लूंगी उनका। हाँ, उसने पूछ लिए क्यां की जरूरत हो, किमे हो, अर तन्ने बेरा है वा किस हाल में है, प्रेग्नेंट वैसे है वा, ठीक है, तो अपनी जिम्मेवारी बने है, देख। ठीक है, और मन्ने एके ती वादा करया है, माँ चिंता ना करे, तू आराम ते जा, मेरे होते सुआ तन्ने कोई टेंशन लेने की जरूरत कोनी, ठीक? कोई बात ना, आप दिक्कत ना लो, मैं अपना आप ध्यान रख लूंगी। हाँ, तू जाइए, बेरा पाड़िए, ठीक है? मैं न्यू ए कहूँ था, कर ले, ले काम कर ले। ठीक। पूजा है? हाँ माँ। हाय, राकेश कित सै? माँ बेरा ना, उसका तो फोन आया था, अफरा तफरी में लिकड़ गया बाहर, मैं पूछू भी थी, हाँ। के होया, कड़ै जाओ हो, पर बेरा ना कित गया माँ। तन्ने एक बात का बेरा है? के हो गया माँ? वो दीपक नहीं है तेरा काका? हाँ। उसका छोरा अमित नहीं है जो फौज में लग गया था? हाँ, हाँ। शहीद हो गया वो। हाय। बेटी, मेरा तो कालजा पकड़या जा रहा है जब का। एक नहू की जिंगड़ी सै वा। न्यू बता, क्यूकर एकली रहेगी बेचारी। हाँ? माँ, या तो बहुत माड़ी हुई। माड़ी के, जग पराळो होगी कती। मेरे तो पायां तले की धरती लिकड़ गी बेटी। मैं तो इब लुगाइयां धोरै सुण के आई हूँ। जब बूझूं थी राकेश कित गया, उसने सारी बात का बेरा होगा। और मेरी जाण में तो वो उन्हां कै गया होगा, जो फोन न्यू सुण के गया है। हाय माँ, या तो माड़ी होई, और मन्ने तो बेरा लग गया था, वो तो पेट तै भी सै, और दो एक महीना की सै इबे तो। बेबे, इब तो चाहे किम्मे हो, चाहे पेट तै हो और चाहे ना हो, अगली की तो दुनिया उजड़ गई। मेरा तो सांप सा लोट गया छाती पर तै। जिसके बेटे जा हैं और जिसके खसम जा हैं, उन्हां ने बेरा हो है। आज बेड़ी धरती हो रही होगी बेचारी ने। है माँ, इस बात को तो बेरा, अर वा तो बेचारी सूधी ए बहुत सै। बेबे, चाहे सूधा हो ल्यो, चाहे हूत हो ल्यो, राम की जिस पर निगाह सै ना, उस पर रहेगी। चल ठीक सै बेटी, एक बार मैं हो आऊं सूं। माँ, मैं भी चलूँ आपके। तू रहण दे, तू भी तो पेट तै है, अर इसे उसमें है ना, ना जाया करती बेटी, मैं चली जाऊँ हूँ। ठीक सै। Our new करिए, आ जा एक बार, वो गेट बंद कर ले, कदे कुत्ते बड़ ज्या ना। ठीक सै। रसोई ताईं। बाबू, बाबू। हाँ बेटा। देखण लाग रही हूँ मैं आपने। एक बार बाहर जाओ, एक बार भीतर, एक बार नू न एक बार नू न। नू हांडे के काम चालै है? रोटी खा लो, चार बार आ ली कहण। बेटा, इब भूख कोन्या, खा लूंगा मैं। अर तू कर ले बेटी काम, हैं? काम नहीं बाबू, मन्ने बेरा है, जिस आदमी ने तड़के उठते रोटी मांगे करते, उनने आज भूख कोना। नू हिम्मत तोड़ोगे तो फिर मेरा के होवेगा? ए बेटी, मैं क्यों हिम्मत तोड़ूंगा, हैं? मेरा बेटा शहीद होया सै, अर शहीद अमर होया करे, अर जो अमर होया करे, उन पर आंसू नहीं बहाया करे। अर मैं, अमित गया है, तो यो देख, एक अमित और आ जाएगा, उसकी कमी पूरी हो जाएगी बेटा। मैं खा लूंगा रोटी, तू जा, कर ले काम लाडो, जा, मैं वो थोड़े पेड़ां ने देख लूं, हैं? ठीक है बाबू। माँ, माँ। क्या हो गया? माँ, मेरे पेट में दर्द हो रहा है। बस बेटी, बस। बेबे, दिन तो हो ही रहे हैं पूरे। माँ, चल। तावली ले चल डॉक्टर के। चल बेटी, चल। मैं एक बार, राकेश रे, ए राकेश, चल। बाबू। हाँ बेटा, क्या हो गया? बाबू, मन्ने अस्पताल में ले चल तू। आए माँ। ए बेटी डट, मैं तेरी ताई ने बोल के ले आऊँ हूँ। डट जा। थावड़ा लिया, कदे जी लिकड़ेगा। चल बेटी, आराम तै। भाभी, ए भाभी। हाँ देवर। सुणे ना। आ गई। हाँ देवर। एक बार घरां चाल ना। क्या हो गया? वो अमित की बहू के दर्द उठ रहे हैं। ओहो, एक का टाइम पे। हाँ। या बहू भी कसूती बिलबिलावे है। रुक जा। अरे राकेश। हाँ, मैं उरे हूँ, उरे। अरे, हाँ। ए बेटा, तू इसने लेकर ना और अस्पताल में पहुंच। हाँ। मैं अमित की बहू ने ले आऊं बेटा। कोई ना माँ, तू उसने ले आ, मैं लेके जाऊँ हूँ। ठीक है। चल, चल, आराम से बेटा, झटका झटका ना लग। कोई नहीं माँ, मैं लेके आऊँ। चल, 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 देवर, चल। माँ। ना रो बेटी। इसे के कसूर करया था इस ऊपर आले का? 9 महीने पेट में रख्या अर पैदा भी करया, हाथ भी ना लाग्या। बेटी, इब चाहे किसे ने दोष दे ले, वो कह्या करे ना, समय तै पहल्या अर भाग्य तै ज्यादा किसे ने कुछ ना मिलता। म्हारे कर्मां में वो था ए कोन्या, ना तो दुनिया के बालक जिए हैं, म्हारे आ ए क्यों लागी? के बेरा बेबे इस जन्म में ना पाछले जन्म में कोई खोटे कर राखे होंगे। अर मेरी तो आत्मा इसी है, मैं तो साझे ही किसी का बुरा करया भी नहीं करती, फिर भी भगवान ने बेरा ना क्यों मेरा पोता ले लिया। भगवान ने सुथरी औलाद दी पहलोठी की, अर वा भी अपणे धोरे बुला ली। मैं तन्ने कहूँ बेटी, रो ना, कोई बात ना, सब्र का मुक्का मार। इब के भड़ होगी तू, अक और ना होंगे, फिर नौवां महीना देगा, ना चिंता करे। माँ, आत्मा रो है। रोएगी माँ कोन्या तू? अरे माँ जिसी तो चीज कोन्या दुनिया में। एक बात बताऊं बेटी, जापे की देही काची हो है। अर इब जितना रोएगी ना, ये दीदे फूट जाएंगे। इसलिए मैं अपाहिज सूं, अर बीमारी की मेरी देही रवा है। हैं, आंधी होकर बैठ जाइए, कोई हाथ ना पकड़े। माया अपना शरीर है ना बेटी, तो सब किमे है। और रही बात बालक की बेटी, इसका तो घाटा भरा है कोन्या, बाकी भगवान का भरोसा छोड़ दे। माँ, मन्ने भी खिलाण ने चाहिए है घर में। वा देख, रिया जीजी के भी भगवान ने सुथरी सुण ली। हे बेटी, चलो मैं तन्ने कहूँ, हे परमात्मा, जिसी उसकी सुणी ना, इसी तो तू सबकी सुणिए। मन्ने तो एक ओड़ तो दुख भी है और एक ओड़ तो खुशी भी है। के बेरा बड्डे पायां जाके छोटे पायां उल्टा आ गया हो, तो वो छोरा बहुत अच्छा था। कदे जड़ ते लिकड़या करता ना, बेरा बोले नहीं जाया करता। राम राम ताई, राम राम ताई, ताई क्यां की जरूरत हो तो बता दिए। अर बेटी, इसका सहारा न्यू है, वो बूढ़ा माणस है, उसने खिलाण ने खिलौणा हो गया। अर बेटी, वा उसका सहारा है, डट जाएगी, ये बूढ़े के टीकड़े पथ जाएंगे। ना तो सबसे मोटा दुख तो मेरे देवर का है, उसने कौन बुढ़ापे में रोटी देगा बेचारे ने। बोल्या री माड़े री मेरे माड़े भाग। बेबे, अपणा दुख सब तै छोटा हो है बेटी, औरां ने देख के। न्यू कह्या करे, सत का सहारे जीणा पड़े है इंसान ने। सब्र कर, और सब्र का घूंट जितना पियोगी ना, उतना है, ना तो मर जाएगी। तेरे रोण तो उल्टा आंदा हो तो ले सारे पसर पसर रो ल्यां, पर हमने बेरा है कोई ना आवे उल्टा। जिस घरां वो चला गया, इब उल्टे नहीं आया करते। हे मेरे मालिक, ये सुथरे दिन दे दिए। काश अमित होता, कितना खुश होता। लेकिन या बात किसी ने जाण पाटनी नहीं चाहिए। बाबू। हाँ बेटा। लो, आप ना थोड़ी बार भाई ने ले लो। ओ, आइए रे, ओ, ये रे। बाबू। हाँ। एक बात कहूँ आपने? हाँ बेटा। देखो, सुण तो ली भगवान ने बहुत घणी सुथरी, पर एक चीज मन में रह रही है मेरे। के बेटा? जब अमित थे ना, हाँ। घणे राजी हो रहे थे फौज में जाण तै पहले। हाँ। अक जब मेरा बेटा हो चाहे बेटी हो, धोक मरा के ल्याऊंगा, जलवा पूजूंगा, अपणे बाळकां ने खिलाऊंगा। वे किम्मे भी ना देखण पाए। ए बोड़िया, बेटा, मालिक ने इतने सुथरे दिन दे रखे हैं, अब इतना बार बार याद करके ना मेरा ना अपना जी दुखी कर तू, हैं? देख, यो आ गया ना, यो अमित सै। ये मेरा बेटा बड्डा होकर फौजी बनेगा, हैं? बनेगा ना, देख, आशा है। हाँ। इसे ने देख के तो बाबू दिन तोड़ रही हूँ मैं। जा, काम कर ले बेटा। आप ना राखो फिर माड़ी वार, मैं घेर का कर आऊँ। हाँ। खुआ प्या राख्या है इसते। हाँ, ठीक है। दूध प्या दिया था मैंने, ठीक है? हाँ। देख, मन माड़ा करे किमे कोनी होवे, ठीक है? बाळक मन्ने भी मेरा खोया है, मेरा भी बाळक था वो, दुख मेरा भी है, फिर भी कोई इलाज कोनी। अर आगे बढ़ना पड़ेगा आपां ने, पिछली बात तो भूलनी पड़ेगी। क्यूकर भूलूं? 9 महीने पेट में राख्या था, दर्द भी सह्या था, मेरे कोनी भूल लाग रही उसकी। तो भूल तो कोन लागे, मन्ने बेरा है इतनी जल्दी। फिर के करया जावे, नू बता। कोई बात नहीं, बे कौन से बूढ़े हो गए यार, सारी जिंदगी पड़ी है, और हो जाएगा, भगवान और देगा खुशियाँ। शायद या खुशी अपने कर्म में कोन थी। अब नू कह्या करे, भगवान जब देगा तो मर्जी तो आपकी तो देगा, अपनी मर्जी तो देवे नहीं। और लेगा तो भी उसे की मर्जी होगी, तब भी अपनी कोन चाले। तो भगवान ने मेरी या खुशी कोनी सुहाई, इसते अच्छा तो पहला ही ना देता, मैं पहला सब्र कर लेंदी। इब क्यूकर समझाऊं अपने आप ने? समझाना पड़ेगा। और अच्छी सोच के चाल, के बेरा भगवान ने इससे ज्यादा अपने खुशियां लिख राखी हो। और तू है ना मन माड़ा ना करे, ठीक सै? रोए तै किमे कोनी होवे। माँ भी है, मैं भी हूँ, घर में सारे हैं, खुश रहे अपने, ठीक है, कोई बात नहीं यार, ठीक है, जो हो गया सो हो गया। आपने लागे है, मेरे भीतरले ने पूछ के देखो, के बीत रही है मेरे पे। फिर कद तक लेके बैठी रहेगी इस बात ने? मैं भी तो हूँ, मन्ने भी देख, मैं भी राजी हूँ, कोई बात नहीं, हो गया जो हो गया। फिर कद तक तेरे की या बात समझावां? अर नू करेगी तो माड़ी पहला तू हो रही है, और हो जाएगी, गात ने देख, बीमार हो जाएगी, फिर तन्ने ठाया फिरूंगा मैं डॉक्टर आगे। तेरे पे पीसे लगाऊंगा। इसतै अच्छा है खा पी अपने मौज कर। नू कोनी करया करे। चुप हो। संभाल अपने आप ने। अर मैं जाके आऊँ हूँ एक बार, ठीक है, वो चाचा कपूरा कानी जाके आऊँ हूँ। ठीक। हाँ, तू कर ले काम को। चाचा, चाचा। हाँ देवर। भाभी, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ। वो मेरा चाचा कित ने गया? तेरा चाचा तो सोमबीर हर की पंचायत में जा रहा है। बता, के काम था के? अच्छा, ना काम तो किमे कोन था, वो चाचा तै मिलण आया था, कई दिन हो गए थे। अच्छा। जद करके। और भाभी ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक हूँ देवर। चलो, और मेरे लिए भतीजा? वो भी ठीक है, दूध दाध प्या के सुआ राख्या है, नू आया था। सो गया? अच्छा, मैं तो सोचा ले थोड़ी देर खेल ही आऊँ, मैं तो खिलाण खातर आया था, तन्ने सुआ ए दिया वो। ना कोई ना, फिर नू करिए, 2 एक घंटे में आ जाइए, उठा पाओगा इतने? 2 घंटे में तो ले आ जाऊंगा, कोई बात नहीं। राम भी बरसण लाग रहा है। हाँ। चलो कोई नहीं भाभी, और कोई जरूरत हो छोरा का किमे ल्याणा हो तो मन्ने बता दिए भाभी। ना ना देवर, तुमने तो जब म्हारी भतेरी मदद कर दी थी, इब और क्यां की जरूरत कोन्या। वाह, बात कह के क्यों शर्मिंदा करे है? तम कोई न्यारे थोड़ी हो, अपने ही हो। और अपना का ही करया जाया करे। फिर भी क्यां की तन्ने जरूरत हो, बालक का किमे कपड़ा लत्ता, क्यां की भी जरूरत हो, तू मन्ने बता दिए। अरे बारिश आ गई, मैं चालूं हूँ। ठीक है देवर, ठीक है। ठीक है। हाँ, और तू ध्यान रखिए। ठीक है। अरे नहा लिया होता, आजा। और नहावेगा? चल नहा ले। छोरे मान लिया कर किसे की, बड्डे छोटे की। आ जाओ रे ने। ए बोड़िया, ए नहाण दे ने, बालक सै। के नहाण दे बाबू, सेधण आली बारिश है या। कोन्या सेधै इसने, फौजी का बेटा है यो, बहुत करड़ा है। अर बड्डा होके इसने भी तो फौजी बनना है। फौजी तो बनना है बाबू, फिर तड़के स्कूल में भी जाना है। और जब बुखार हो गया ना, बस इस धोरै तो बहाना हो जाएगा ना जाण का। ए बेटी, या उम्र सै नहाण की, और के मेरी उम्र में नहावेगा फिर यो, हैं? नहाण दे, नहा ले, लोटिए मत ना गारा में। हाँ। नहा के ना तावळा आ याड़ै, और फिर बाथरूम में बड़ ले, ढंग तै नहा ले साबण ला के, सब दिन खेले जा माटी में। टकणे अब देख कुकर रेत जमा रहा। ए बोड़िया नहाण दे, बालक सै। फौजी का बेटा है, कोन्या हो बीमार। अरे या उम्र सै नहाण की मींह में, फिर के म्हारी उम्र में नहावेगा? माँ, मेरा दादा ठीक कह है, मन्ने बड्डा होके फौजी बनना है। फौजी नै ना गर्मी लाग्या करे, ना सर्दी। हाँ बेटे, आया स्वाद मोमोज खा के? कड़ै हांड के आए हो दोनों चाचा बेटा? बता दे तेरी माँ ने। खा के आया मम्मी। अरे वे रोटी पो राखी, नू कहो था आलू के परांठे बना दे मम्मी, परांठे खाऊंगा मैं। मेरे चाचा मन्ने मोमोज खुआ ल्याया। रोटी की माँ खा लेगी। देवर, इकी हालत देख, ना खांता ना पींता, ना दूध पींता और रात नै सोंती हाण उल्टी पड़े ही के। भाभी, यो ही टेम है इनका यो खाण का, खाण दे इन्हें, ठीक सै? देवर, रासर की चीज खाया करे, नू कोना चाउमीन खा ली, बर्गर खा लिए, मोमोज खा लिए, घी खा ले, दूध खा ले, सीत पी ले। तो कौन सा रोज रोज खावे है, कदे कदे खावे यार। तू इस छोरा ने है ना नू ना करया कर, ठीक सै? तू खाया कर बेटे, टेंशन ना लेवे, तेरा चाचा रे इब्बे और खुआ के ले आऊंगा। तेरे इन्ने लाडां ने बिगाड़ रख्या है यो, बिगाड़ के रख्या, बिगाड़ के तिगाड़ दिया। मेरी ना मानता इब एक भी बात। अरे, क्या बात है? इसने इब कह दूं मैं पढ़ण की, इब सिर में दर्द हो जाएगा। पढ़ लिया कर, ठीक है ना? बाहर डालो बस दे के साइकिल। नहीं फिर घुमा के भी कोन ल्याऊंगा। मान जाएगा, कोई बात कोन, तू चिंता ना करे, मान जाएगा, मान जाएगा। तू भाभी सारी हाण छोरा के गैल ना पड़ी रहा कर, कोई बात कोनी, ठीक सै? जा बेटा पढ़ ले। भाभी कोई बात नहीं, बालक सै। देवर, नू तो बता दे, तेरी घर गृहस्थी किसीक चाल रही है? भाभी, घर गृहस्थी चाल रही एक नंबर की, कोई चिंता कोनी, ठीक सै, सारे मौज में है। तो ठीक है। हाँ। और ताई का के ज्ञान है इब? ठीक सै, बढ़िया है, जा रही है मामा कानी जा रही है, वो मामा की तबीयत खराब हो रही है, तो बेरा पाड़न जा रही है। अच्छा। हाँ। के बात हो गई थी? बस तने बेरा भाभी, बुढ़ापा का टेम है, इसा ही गात रवे है, हो रहा है बीमार, जब जा रही है। अच्छा। और मेरे चाचा ठीक सै के? वे तो ठीक है। किने जा रहे हैं बाहर ने? पापा खेत कानी जा रहे होंगे हांडण फिरण, और फिर चले जाया करें, माँ पापा चले जाया करो। ना ठीक सै भाभी, बाकी तने क्यां चीज की जरूरत हो तो बता दिए। ना देवर, क्यां चीज की जरूरत कोन्या, ये तो छोरा ए गाबरू होंता दिखे है। यो तो हो गया भाभी, इसकी चिंता ना करे, ठीक सै। पहला तो एक एक चीज मंगाण खातर नू सोचनी पड़या करती, किसने भेजूं, किसने भेजूं, इब तो पट दे चले जा ठा के साइकिल। ना, अच्छी बात है भाभी, ठीक सै, बड़ा हो गया, इब चिंता करने की जरूरत कोनी तने, ठीक। बाकी फिर भी मैं रहा, कोई भी जरूरत हो अपने फोन कर दे, किसी तरियां की घबराण आली बात है कोनी। ठीक है देवर, मैं फोन फान कर दूंगी। अच्छा, चा चू पी ले आजा। कोई बात कोनी, ठीक है, वार होण लाग रही है अर भाभी बाट देखती होगी। परांठे बना रखे हैं मन्ने, पहले तो राजी होके खाया करता। तू रहण दे परांठे खुआण ने, देख पेट ए पेट लिकड़े है, तू खा ले परांठे, जाऊं मैं तो। ठीक सै, राम राम दिए ताई ने। हाँ, ठीक सै। अर सुणे, ले मैं एक बार गाम कानी गेड़ा मार के आऊं यार। कित, कित गेड़ा मारण जाओ हो? अरे यार, दोस्तां कन हांड आऊंगा थोड़ी देर। बेरा है कित हांडण जाओगे? के बेरा है तने? ना, जित तै वो अमित गुजरा है ना, उस घर तो आपका पैर नहीं टिकदा। सांझ देखो ना सवेरे देखो, जब देखो हो ओड़े बैठे पाओ हो, ये सारा गाम रुक्के मारे है। गाम तो बेरा नी के रुक्के मारेगा, सारी बातां पे विश्वास करेगी तू। अर मैं ना जबान संभाल के बात करिए, समझ में आ गई? के जबान संभाल लूं? इब मैं झूठ बोलूं हूँ, सारे लोग झूठे बोले हैं के? लोग तो बेरा नी के कहंगे, अमित मेरा भाई था, ठीक है, दोस्त कोन था। तो था वो, इब ना है ना, इब उस घर में थारा कोई मतलब ना है। अरे मैं चाचा का बेरा पाटण जाया करूं, ठीक सै, वो बूढ़ा आदमी। तो चाचा के वा बहू सै ना, अपना आप संभाल लेगी वा, अपने किमे जरूरत ना है, घर में भी भतेरे काम सै। अरे तो बुड्ढा बहू गेले बतलाओगा के? तो घर के काम ना दिख रहे के आपने? तू है ना अपनी या जबान है ना कम चला ले, समझ में आ गई? अरे ऐसा मारूंगा घुमा के उल्टे हाथ का, बकवास कर लाग रही। हाँ। चाचा बीमार हो रहा है, उसकी दवाई पाणी पूछ के आया करूं मैं, ठीक सै? बकवास तो आपने मेरी लागे है। लुगाई, तेरा तो हो लिया दिमाग खराब, अर गैल करण ला रही है मेरा, समझ में आ गई? हाँ, साची कह दी तो आंख में उंगली दे दी, आपने तो दिमाग के खराब लागे है। के कहना चाह रही तू? ओड़े कोनी जाणा। अच्छा। मैंने कह दी ना। तेरी दबेल में रहूंगा, तू कहोगी ओड़े जाऊंगा, तू ना कहोगी ओड़े ना जाऊं, है? घणी मत ना बोले, समझ में आ गई? इशारा ही बहुत है। अर मेरा जी करेगा ना, ओड़े जाऊंगा, समझ में आ गई? यो भी घर मेरा है अर वो भी घर मेरा है। तो ये चलत्तर रह गए ना, तो मैं इस घर में ना रहूं। कड़े जाओगी? अपने घर में चली जाऊंगी। जाके देख तू, मैं बताऊं तने। जाके देख। आई बकवास करे। पूजा। ममता। के करे है? किमे ना बहन, ओड़ा मोटर लगाऊं थी, पाणी भरना है। अच्छा, अरे मैं तो तन्ने नू कहूँ थी, उनके मनदीप होर के चाले के कपड़े देखण, उनके पीलिया आ रहा है। चाल पड़ां, किस टाइम चलना है? चालांगे, सांझ सीक ने चालांगे। मैं तो तन्ने नू कहण आई थी, इसा के पा रहा है तेरे लोग ना मित्र के? अमित के होंदे तो इतना कदे नहीं जा जा कर बड़्या। अर इब सीक तो अमित की बहू गैल खूब हंस हंस के बतलावे है। बेबे, या ए तो बात है, इसे बात पर रोज का कलेश होवे है, अर ना मानता कोना, घणी बै कह ली। लुगाई है ना, रांड तै सांड बणदे वार ना लाग्या करे। मैं तो जा तक कहूँ, अमित था ने तो बेबे सौ फर्क था। अर इब धणी सर पे कोनी, अर उस लुगाई गैल नू हंस हंस के बतलावेगा, दुनिया देखे है। अर नू कहा करे, मारदे का हाथ पकड़ ले, कहंदे की जबान ना पकड़ी जा। अर बेबे देख, मैं तो या ही कहना चाहूँ हूँ, तू वाए बात याणी स्याणी है, कल परसों ब्याही आई थी, जब माने तो अपने ना समझा ले, अर नहीं उसका तो के बिगड़ेगा, हैं? इसने तो ऐसा समझाऊंगी। ठीक सै, ठीक सै। तू देख। मैं देखूंगी इसने तो, कुकर जा है। हाँ भाभी, कोई बात नहीं भाभी, मैं ले आऊंगा, दो बिस्कुटां के पैकेट ले आ दूंगा और एक भुजिया का ले आ दूंगा। तू छोरा ने ना रुआवे, कोई बात कोनी। बस मैं यो आया, आई घरा पहुंचा था बस। हाँ। रुके भाभी, करूँ हूँ। क्या ने? तन्ने लोगां का टेंडे ठाण में बड़ा स्वाद आवे है, घर के काम ना दिखते तन्ने? कौन सा कोन दिख्या मन्ने घर का काम? करे के है घर का, नू बता दे। सारा दिन ले है, रिया भाभी, रिया भाभी, रिया भाभी, इसा के दाब राख्या ओड़े? अरे किमे कोन दाब राख्या, वो छोरा रोण लाग रहा है, बिस्कुट मांगे है, बारिश हो रही थी, पाणी भर रहा है, वा कित जाओगी लेण? न्यू बताओ मन्ने, उनका हाथ कोनी के पैर कोनी, अक उन्हें दुकान का ना बेरा? उनका तो सारा सौदा है, फिर मैं दे आऊंगा तो किमे घिस जाएगा मेरा? घिस जाएगा। किमे कोनी घिसे, ठीक सै। घर के ना दिखे तन्ने? मन्ने तो सारे दिखे हैं, फिर तन्ने कोन दिखण ला रे। कितनी बार कह ली मन्ने सामान दवा ले जाके, एक बार गया तू, नाड़ मोड़ी। अरे तो दुआ लेऊंगा शाम ने, इब जाया हूँ एक बार, आए पाछे तन्ने ले चाल पड़ूंगा, लिया ये के सामान लेना है। लेना है। चढ़े आन ला रही है सर पे। माँ कोनी आई के? माँ, माँ नहीं, मेरा भाई ने भी बुलाऊंगी और जाऊंगी। मेरी ना पार पड़े तेरे गेला, जिसे तेरे लक्षण दिख रहे हैं मन्ने। के तेरे कान भर के कोन जावे है, मन्ने इतना तो बता दे। कोई ना भरता। फिर क्यों घर ने कलेश करन ला रही है? सारी बातां का पता मन्ने, ठीक है? इतनी तो बेदिमागी मैं भी कोनी। तू है ना यो घर खिंडवा के मानेगी, तेरे समझ में आवे कोनी है ना? मैं कोना खिंडवाऊं, तू खिंडवाण लाग रहा है, तेरे लक्षण हो रहे हैं बेकार। कर लिए, जिसका ना तन्ने फोन करना हो ना, जो बुलाना हो, वो बुला लिए, और तेरा जी में आवे ना, वो कर लिए, जा। ठीक सै, तू तो चाहे या है, उसने ले आवेगा मेरे जाया बाद। तू घणी ना बोले, मैं मार दूंगा एक सपोड़, भीतर चली जा। हाँ, यो आवे है, मार दूंगा सपोड़। बोलण ते पहला सोचे कोनी के बोलण लाग रही है। देवर, यो सांग के हो रहा है, मेरे नू समझ में ना आ रहा। मैं 10 दिन अपणा घरां गई थी, अर वो मेरा बाबू बीमार हो रहा था, करड़ा दाखिल हो रहा था, मैं कहा ले हो आऊं। न्यून तो इसने अपणा भाई बुला रख्या है, न्यून तो तम कट्ठे हो रहे हो, के बात हो रही है? किमे कहाणी समझावेगा? मैं के कहाणी समझाऊं? मेरी कहाणी तो राम जी ने बेरा राखी। अर भाभी, तू तो सारी जाणे है, एक घर कुणबा अपणा, अर फेर इसी इसी बात उठा ना। फिर के बात होगी ना, यो छोरा बताता किमे। माँ, ल्या मैं बताऊं हूँ। यो सारा दिन इस रिया धोरै रह सै, सारा गाम रुक्के मारै सै, अर मन्नै अपणा भाई बुला राख्या है, मैं तो जाऊंगी इसके, अब मन्नै ना रहणा, के तो यो मरेगा मेरे, के फिर मैं मरूंगी। सुण ली माँ, यो इसके दिमाग का फतूर है ना, यो कलेश करवा रहा है। फिर भाई तू क्यों जाया करे, हैं? तेरा मतलब के है उड़ै जाण का, न्यू बता। भाभी, मैं बताऊं बेटा, आज मैं वो वचन तोड़ू हूँ। आज सारे कुणबे के सामी वो बात खोल दूंगा मैं। कौन सा वचन है? के बात हो यार, के रे छोरा? माँ, किमे कोनी, ठीक सै। ना भाई। चाचा, मेरी बात सुण। माँ, इसके दिमाग का बहम है यो। अर मैं जाया करूँ चाचा धोरै, चाचा बीमार रहे है, स्यात घड़ी चाचा धोरै जाया हूँ, बतलाया हूँ, ठीक है, दवाई पाणी की पूछ्या हूँ, इसके यार जा बाण तेरा, जे यो इसका बेरा लेण जा है, हैं, वो छोरा मरया पाछै म्हारे सिवाय इनका सै कौन है? माँ तड़के लिकड़ जा है, मन्नै किमे काम हो, फट दे सी नाट दे है, उनके किमे बालक के भी कुछ खरोच लागे, भाज्या जा है, क्यों? मन्नै किमे काम ना है घर में? ए बोड़िया, ताती मत हो, मैं बताऊं भाभी के था। ना चाचा, तू किमे ना बोलिए। अरे ना भाई। तो बोल लेण दे, बोल्या बिना ना बताया बिना मन्नै के बेरा पट्टैगा भाई? ए भाभी। माँ, मैं क्यों घर का करदू करण लाग रहे? म्हारे तीन आदमी, तीन के सै, ढाई आदमी सां हम, हैं? और ये इतर बितर हो जाएंगे। मेरे धोरै तो फोन गया देवर, मैं तो भाजी जब झोला झंडी उड़ै छोड़ के नै, मैं कहा भाई मेरा तो घर बिगड़ लिया। भाभी मैं बताऊं, देवता सै यो छोरा, देवता। अर बोड़िया सुण ले, अर तू भी सुण ले भाभी। जब दुल्लू बोड़िया का बालक होतो तो अस्पताल में थे। और दोनों अस्पताल में थे। ये म्हारी आली का तो रहा है कोनी बेचारी के। ना, इसका बालक ना बिगड़्या, रिया का बालक बिगड़ गया था। हैं? हाँ भाभी। फिर ये छोरा किसका है? ये छोरा राकेश का है। हैं? मेरा पोता है यो। राकेश, तू तो न्यू कह था कि अपणा बालक बिगड़ लिया। माँ, कह्या था मन्नै, पर वो जो मन्नै कह्या था वो झूठ था। अर यो तेरा ही पोता है। मेरा पोता? हाँ भाभी, राकेश ने बचनां पे बांध राख्या था। राकेश, सब कुछ खत्म हो गया। अमित गया, उसकी निशानी भी चली गई और मैं तो एकला ही रह गया। चाचा, मैं समझ सकूं हूँ थारा दर्द। पहला एक बेटा खो जाण का, अर फिर रही खाई बेटे की निशानी, वा भी खो दी। मन्नै बेरा है चाचा, थारा ऊपर कितना बड़ा पहाड़ दुखां का टूट गया। लेकिन अपने आप ने अंदर ही अंदर मैं भी बहुत दुखी हूँ। अक एक के मन्नै एक जिम्मेवारी दे गया था, वा भी मैं पूरी तरह निभा कोनी पाया। बेरा नी शायद मेरे में भी कोई कमी थी जो मैं ध्यान कोनी राख पाया, अर इतनी बड़ी हानि होगी। लेकिन चाचा, मैं एक बात कहना चाहूँ। देख, आपने दूसरा एक एक होया है, लेकिन मेरा जो बालक होया है, मेरा जो छोरा होया है, मैं चाहूँ हूँ कि वो मैं आपने सौंप दूँ। चाचा, देख, एक के जा लिया, अर शायद इब दूसरा एक के आ कोन सके, अर अपने कने यो ही आखिरी टाइम है कि हम एक एक की निशानी इस दुनिया में राख सकां। तो चाचा, मैं अपना छोरा आपने दे दूंगा। अर आप उसने पोता समझ के पालियो। इब तक तो दोनुआं ने होश है कोनी, अर मैं यो काम कर दूंगा, मैं मेरा छोरा थारे हवाले कर दूंगा अर उनने कह दूंगा कि मेरा छोरा मरा होड़ा पैदा होया था। लेकिन चाचा, मन्ने वचन द्यो अक या बात आपके अर मेरे बीच में रहोगी, कदे तीसरे आदमी ने नहीं बेरा पटेगी या बात। नहीं जाण पाटेगी बेटा, यो वादा से मेरा। बस ठीक है चाचा, मैं कुछ भी कह के घर का ने कह दूंगा, मेरा होया था अर वो होते ही मर गया। इतना बड़ा त्याग, इतना बड़ा बलिदान। चाचा। जा बेटे, मालिक तेरा खेड़ा बसाओगा। हाँ। एक के दोस्त कोनी, भाई था मेरा। आ जाओ चाचा। अर आज यो वचन तोड़ना पड़ गया। क्यों भाई, इसी के मजबूरी होगी थी तेरा अपना बालक इनती देण की? माँ, एक के जाए पाछे बुढ़ापे खातर मेरे चाचा कने बचा ही के था? किसके सहारे मेरे चाचा बुढ़ापा काटे? अरे मेरी भाभी कित जावे, इनका तो सारा ढूंढ के ताला लाग जांदा। माँ ठीक से, मन्ने मेरा बेटा दे दिया, मेरी तो राम और सुन लेगा, और हो जाएगा। फिर ये कित जावे, इनके घर में मन्ने एक लाल दे दिया तो के बात होगी? अरे, इतना बड़ा कर्जा ले रह के मेरा बेटा इतना गाभरू हो गया, अक अपनी जिंदगी के फैसले अपना आप कर ले है। माँ ते भी बताना जरूरी ना समझा तन्ने। चल, अपनी बहू ते ही ना बताई। हाँ, डट जा देवर, अपनी बहू ते ही ना बताओ 14 बार, पर एक माँ ते तो बता सके ना। अक माँ, मन्ने यो फैसला लिया है, सही है कि गलत है? अरे मैं भी ना नटती, पर ये वो क्या कहता देख। माँ, तू ठीक से आपकी जगह, फिर शायद उस टाइम मन्ने यो ही ठीक लग गया। अर जे मैं तन्ने बताऊं अर तो के बेरा तू मानना अर ना मानना अर, तो मन्ने डरदे ने कोनी बताई माँ तेरे ती। अर मैं भी मेरा छोरा देखण खातर स्यात घड़ी चल्या जाया करूं, मेरे भी नू कालजे में ठंडक पड़ जा है। हाँ, कि मेरा बेटा ओड़ा आच्छी तरह रहन लाग रहा है, खेले कूदे है। बस माँ, या ही बात थी और किमे कोन था। हाँ। कम से कम मन्ने तो बता देते, जिसने मैं छाती के ला के राख लूं, जिसके सहारे मैं दिन तोड़न लाग रही हूँ और मेरे पति की आखिरी निशानी है, वो मेरा है ही कोना। ए बेटी, के बताऊं? घणे बड्डे धोखे में राख दी। धोखा नहीं, तेरे चेहरे पर खुशी रह, जाते इस देवता ने अपनी कोख का लाल तेरी गोदी में सुआ दिया। और मेरा बेटा देख, 10-12 साल का हो गया, किसे राजी राजी दिन बीत गए। तू भी कितनी खुश और मैं भी कितना खुश। बाबू। हाँ। अपना यो था ए कोनी। अर बेबे पूजा। हाँ। हाथ जोड़ के कहूँ, तेरे ने ले जा, यो तेरा है। ना यो आड़े रहूगा, ना देवर आवेगा, और ना थारे घर में लड़ाई होगी। जा बेटा। माँ, मैं जाऊँ? बेटा, वो तेरी माँ है। वो मेरी माँ कोनी, मैं तो बेटा। भाभी, सुन लिया, तन्ने पाल्या है यो। अर नू कह्या करे, जन्म देन ते बड़ी जो पाल्या करे ना, वा होया करे। बेटी, जन्म तो देवकी ने भी दिया था, पाल्या तो यशोदा ने था। अगर यो बेटा तेरा है ना, तो मेरी तरफ ते भी यो तेरा ही है। मेरे बेटे ने जो फैसला लिया ना, मैं उसने गलत ना समझूं। बात ही पूजा की है, या के फैसला लेगी, क्योंकि जन्म देण आली तो या है ना। इब या देवकी बनेगी अक यशोदा बनेगी, वो इसकी मर्जी। भाण, मेरे ते गलती होगी, मन्ने कोनी बेरा था कि इतनी बड़ी बात सै। और मैं तो न्यू सोचा करदी कि तेरे मारे जा हैं सारे घर ने, मन्ने हमेशा ही तू और ये गलत समझे। मन्ने कोनी बेरा था सच के है। पर बेटा, एक बार मन्ने माँ कह दे, मेरे कालजे ने ठंडक मिल जाएगी। माँ, तू मेरी चाची लागे है, मेरी माँ तो यार, मामा को। पूजा, इब तू न्यू देख ले, अक मेरे बेटे के फैसले नै एक घर बसाया है, तो न्यू सोच, अक तेरे खातर अर मेरे खातर मेरा बेटा के के कर सके है। यो बेटा कोन्या, हीरा है, जिसकी परख आज होई है। अक मेरा बेटा इतना बढ़िया फैसला ले सके है, आज मैं मर भी जाऊं ना, तो भी मैं सुकून तै मरूंगी। अक मेरा बेटा ही समझदार हो गया, और कोई फैसला लेणा ना, तो तेरा भाई आ रहा है, इब ले लिए ना, ये रोज के चलत्तर मेरे पै बर्दाश्त नहीं होंगे। फिर तू बता, तू जाणा चाहवै है अक रहणा चाहवै है? ना माँ, मन्नै किते नहीं जाणा। आज मन्नै सच का बेरा लग गया। मैं अपणी गलती मानूं। मन्नै बेवजह इन पे शक करया। मैं किते ना जाऊँ माँ, थारी गेल्यां रहूंगी आड़े। बेबे पूजा, मैं भी तेरी इस बात से बहुत सहमत हूँ और मन्नै बहुत खुशी हुई बेबे तेरा इस फैसला से। अरे बे, यो घर कोनी, स्वर्ग है, उरै देवता बसै है। ठीक है। अरे बे, राजी रहियो। ठीक है, तम चिंता ना करो। देवर। ठीक है। किमे गिला शिकवा हो ना, आड़े थूक दिए। के गिला शिकवा होता? आज भी यो तेरा पोता है और तड़के भी तेरा ही पोता रहेगा। मेरा ढूंढ बसा दिया, थारा खेड़ा बसियो। चल बेटा।